रौरी अंगनवा माई। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। रौरी भवनवा माई एही से तो आइल बानी। रौरी अंगनवा माई एही से तो आइल हो बानी। रौरी अंगनवा माई रौरी अंगनवा माई। रौरी भवनवा माई एही से तो दौड़त आईनी। रौरी भवनवा माई एही से तो दौड़त आईनी। रौरी अंगनवा माई रौरी अंगनवा माई। रौरी भवनवा माई एही से तो दौड़त आईनी। रौरी भवनवा माई एही से तो दौड़त आईनी। निशा डिजिटल रिकॉर्डिंग।